साले निकम्मा, आगे घर। बिहनिया ले खा के निकले हस, फेर खाए के बेर घर आवत हस। अतका बड़ बाढ़ गे हस, कब जिम्मेदारी आही तोर? तोर ले अच्छा तो कुकुर पोस लेतेंव, कम से कम खा के घर के रखवाली तो कर। बस बाबू, बहुत हो गे तोर। रोज रोज के ताना सुन के नहीं, मैं तंग आ गेंव। जात हंव मैं, अब घर जाबे आहूं त मैं कुछ बन जाहूं तब। जा ना, कोन ला डरवात हस? चल जाबे। बाबू, मैं आ गेंव गो। बाबू, मोला आशीर्वाद दे गो। बाबू, मैं आज कड़ी मेहनत अउ दिमाग लगा के संपन्न अउ रईस आदमी बन गेंव बाबू। ये देख तोर बर बैग अउ तोर बर कपड़ा लाए हंव बाबू। अउ हमर जतका भी उधारी रहिस नहीं बाबू, सब ला छूट देंव। अउ चल तो तोर बर गिफ्ट लाए हंव। गिफ्ट लाए हस? ये दे बाबू, ये दे बाबू, तोर बर स्कूटी लाए हंव। तैं हमेशा पैदल आना जाना करथस ना, अब इमे घूमबे। हाँ बेटा, आज तो मैं बहुत खुश हंव कि तैं अपन पैर में खड़ा हो गे। ये दे बाबू गाड़ी के चाबी, चाबी लगा, घुमा अउ एक बार घूम के आबो। नहीं बेटा, तैं मेहनत करके लाए हस, चाबी ला तैं लगा, घुमा के तैं चालू कर, अउ मैं तोर पाछू बइठहूं। साले, चैन से सोवन दे मोला, नींद ला मत खा मोर। चल जाबे। लोकेश बेटा, अतके बड़ बाढ़ गे हस, घर के जिम्मेदारी ले। मोरो उमर ह सियाना होवत हे। तोर दाई ला गंभीर बीमारी रहिस, जेकर इलाज करात करात मोर सबो जमीन जायदाद सिरा गे। दाऊ घर करजा हवय, तहूं काम म हाथ बटा, दाऊ घर के करजा सिरा जाही। हव गा, रोज रोज तोर बिना के भाषण। काम तो खोजथों, नहीं मिले, का करूं मैं? ले रे दादा, मैं जे काम में जात हंव, ते सब चीज ला भुला जाबे, पर मंदिर जाए बर झन भुलाबे। आज तोर जन्मदिन हे। या, आज मोर जन्मदिन हे ना? अरे, मैं भुला गे रहेंव गा। ले चल तू मंदिर में। जय जोहार संगवारी हो। कुछ देर बाद हमारे सुप्रसिद्ध नाटक जल्द से जल्द चालू होने वाला है, त बनो रहो मंच मा। अबे लोकेश, मोर दाढ़ी मेछा ल जल्दी रोक भाई, ये नाचा चालू होने वाला है यार। लोकेश, चल यार, मैं निकर गाड़ी दी थी यार। खेमू, भाई जब ले मंदिर में भीड़ लेते हूँ, तब ले मोला कुछ समझ में नहीं आते। दिन भर रुक के देखे के मन लागत है। का? ते ओ टुरी ला अभी बुलाए नहीं ऐसे नहीं? देखना है ना तो ओ टुरी ला, मैं सब ला जानथों वो कहाँ रहती है। हैं? जाथस ते? कहाँ रहथे भाई, कहाँ रहथे वो? अबे, वो टुरी है ना, हमर गाँव के ना दाऊ भांची है रे। माँ कसम, हमर गाँव दाऊ भांची है रे। मैं जात भाई, अभी जात हूँ। अबे रुक, रुक, रुक। हमर गाँव है ना, इहाँ ना 50 किलोमीटर दूर रहथे। अउ हमन इहाँ 2 दिन बर ना नाचा में लगे हन ते। हमन छोड़ के चल देबो ना, त मैनेजर मार डरही भाई। भाई, बाकी तहूँ जाबे संग में मिले बर यार। हाँ, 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 मैं नहीं जाऊँ रे भाई। दाऊ सन मोर ना पुराना लफड़ा है ते हा। अबे तोर इसे का लफड़ा है तेला मैं नहीं जानत हूँ। सुन ते हो। अरे बेटा खेमू, वो टुरा लोकेश सन घूम घूम के काबर अपन जिंदगी ल बर्बाद करत हस रे? ऐसे आवारागर्दी कर करके घूमत हस, ते मोर सन काम कर, तोर जिंदगी सवर जाही। हाँ दाऊ जी, ओकरे कारण तो मोर बाबूजी है ना आपके पास भेजे हैं। ठीक है बेटा, तोला ज्यादा कुछ काम नहीं करना है, बस चाय बना बस के देबे। हाँ दाऊ जी। अरे खेमू, त चाय लाबे रे। हाँ दाऊ जी, लात हूँ। अरे खेमू, जा चाय लाबे। हाँ, हाँ। अरे खेमू, चाय लाबे तो रे। साला ल मोला आए 1 घंटा नहीं होए अउ 10 बार चाय पी डरिस यार। कुछ न कुछ तो अब करे लगही। अब तोला अइसे चाय पियाहूँ दाऊ कि जिंदगी भर ना मोला याद रखबे। साला पेट ह कइसे गुड़ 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 करत रे? अबे खेमू, एती आ तो बे। हाँ दाऊ जी। अबे का चाय बना के दे बे? जब ले पियों तब ले 10 बार आना जाना होत मोर। का चाय बनाहूँ दाऊ जी? जेला बना के देथों, उही ला दे हँव। बाबू, चाय में पेट पीरा वाला दवाई डाले, मैं देखे हँव। साले, तुम्हार जन्म जात हरामी हरो, कभी नहीं सुधरो। चल भाग बे यहाँ से, चल भाग बे यहाँ से, आज के बाद झन आबे यहाँ। ओकरे सेती नहीं जाओं भाई, मैं जाने। ते जाते मत भाई, मैं जाहूँ, नाचा फाचा भाड़ में जा, मैं जात हूँ भाई। अरे रुक भाई, रुक लोकेश, अरे रुक ना भाई, मैनेजर वो मार दे यार। I love you. का बोले? I love you. I love you बोले बर तो मैं आ रहे हूँ। तू किसे बोलत हस? तोला 6 महीना से खोजत हूँ, लेकिन ते मोला नहीं मिले हस। 6 महीना पहले? मैं तोला वो दिन मंदिर में देखे हूँ, लेकिन मोला कुछ समझ नहीं आइस, तो मैं चल देंव। वो दिन ते याद कर, जे दिन 6 महीना पहले ते हा वो लड़का मन से झगड़ा होए हस। हाँ, उनकर मन तो झगड़ा में होते रहत हूँ। अब वो पुराना बदला ले बर आ रहिस, इमे का बात? पर ओमन वो दिन तोर संग नहीं, मोर पीछा करत रहिस। 6 महीना पहली। बहुत दिन हो गए यार, पार्टी वार्टी नहीं करेन, पार्टी वार्टी की व्यवस्था व्यवस्था करा। भाऊ, दाऊ भांचा एक झन जात हे। हाँ, आज मौका मिलिस साले ला। दाऊ ह जब देखबे तब गाली देवत रहिथे। पकड़ो रे। एके संग कहाँ घूमत हस? अउ मोला घुमाए। मोर रहते हुए तोला कौन मार सकथे? उही दिन से मैं ठान ले हूँ कि मैं शादी करहूँ तो सिर्फ तोर से। मोला तो सिर्फ सपना सा लागत हे। ये सपना नहीं, हकीकत हरे। ले कोनो देख लिही, मैं जात हूँ, काली बाजारे मिलबो। ले ठीक है, मैं जात हूँ। तिहारू, ए तिहारू। हाँ दाऊ जी। के साल हो गे तोला ब्याज में पैसा ले? अभी तक ते पैसा नहीं देहस। अउ ते ब्याज ला छोड़, मूल ला घलो नहीं देहस। आजकल कहत कहत तोर पूरा उम्र निकल गे, कब देबे ते पैसा ला? तोर नालायक टूरा हा, जेला ये घलो पता नहीं कि ओकर बूढ़ा बाप कतना मेहनत करथे, वो तोर बारे में नहीं सोचे, तो मोर बारे में का सोचही? मैं कुछु नहीं जानों, बस मोला 3 महीना के अंदर मोर पूरा पैसा चाहिए, नहीं तो बस एके ठन रास्ता हे, तोर एके ठन सहारा हे, ओला भी मैं ले लूँ तोर घर ला, फिर ते जान अउ तोर काम जाने। दे दूँ दाऊ जी, दे दूँ। मोला माफ कर दे बाबू, मैं अतना दिन ले बिना ये जाने कि मोर बाप मोर खुशी के लिए कतना परिश्रम करत हे, मैं आवारागिरी करत घूमत रहेंव। बाबू, आज मोला अपन आप में घिन आवत हे, मोला माफ कर दे बाबू। आज के बाद मैं ईमानदारी से काम करहूँ, बाकी जिंदगी ला तोर आराम से रखहूँ बाबू। मोला माफ कर दे बाबू, मोला माफ कर दे। शाबाश बेटा, शाबाश। मोला यही दिन के इंतजार रहिसे। तोला ये बात सुन के हैरानी होही कि ये सब मोर नाटक रहिसे, तोला समझाए बर कि तोर बाप ह बुढ़ापा में कतना मेहनत करत हे अउ ते जवानी में अपन इति उति घूम के अपन दिन ला निकालत हस। तोला का लगथे लोकेश कि दाऊ जी अतना अत्याचारी हरे, अन्याय करने वाला हरे कि तोला इतना सुनाही? मैं जानत रहेंव ते तीर खड़े हस करके, ओकर सेती मैं जानबूझ के नाटक करेंव चिल्लाए के तिहारू ला, ताकि तोला तोर जिम्मेदारी के एहसास हो सके। लेकिन अब जब तोला जिम्मेदारी के एहसास होगे, त मैं भी पीछे नहीं हटों, मैं भी तोर लिए कुछ करना चाहत हूँ। अभी हमर गांव में ना नया प्लांट खुलत हे, ओमे मैं बात करेंव तोर नौकरी बर, 30,000 महीना सैलरी मिलही। बहुत बहुत धन्यवाद दाऊ जी। लोकेश, ते मोर एक बात मानबे? दाऊ जी। तिहारू, तहू ला मोर बात माने ल पड़ही। बस बोलो दाऊ जी। तिहारू, मोर भांची राधा ला ते अपन बहू बना ले। का कहत हो दाऊ जी? लोकेश, मोर भांची मोला तोर बारे में सब कुछ बता डरे हे। राधा, आ तो भांची। बेटी, आज तक मैं तोर बात ला कभू नहीं टाले हूँ। लड़का ठीक हे, तुमन खुश त मैं खुश। जाओ, तुमन खुश रहो। वही खुशी के मौका में मोला माफ कर दे दाऊ जी। माफी तो ठीक हे, लेकिन जा पहले ते चाय बना के ला मोर बर। अब फिर चाय बनाओ।